तुमका सुमेस्तांक हांव स्वागत करता. सर्वांनी वेदी मुखार येऊन सहकार्सी जमून विनंती करता. फुलांनी भरली प्रकृती पळून धोळ्यांक सोबाय, काळजाक उल्हास आणि मोतीक समाधान. ह्या प्रकृतीचे पालन पोषण करचे हर एक मनशाचे मूळ कर्तव्य जावन आसा. असल्या ह्या कर्तव्याक सरी जावन वर्सांवरस सगळ्यांनी जडा लावन ते जड रूप जावन अखेरपर्यंत ताची जबाबदारी वैसून घेवचे प्रकृती मोगाळ कार्य जावन आसा वनमहोत्सव. भारतीय कॅथोलिक युवा संचालन पेरमानूर मांडून हाडच्या प्रकृती संरक्षण प्रेरित कार्य वनमहोत्सवाक तुमका सर्वांक मोगासो स्वागत. आयच्या ह्या कार्याक आमच्या आयसीवायमांचो संघटनाचो संचालक फिरगज विगार मानाधिक बाब सिप्रियन पिंटोच्या अनुपस्थितेकाल ह्या कार्याचो अध्यक्षस्थान सोबोवन आसात सहाय्यक विगार मानाधिक बाब स्टीवन कुटिन्नो. आयच्या ह्या वनमहोत्सव कार्याक विशेष सैर्य जावन आमच्या मध्ये हजर आसात आमच्या फिरगजेचो मानेस सिरिल रॉबर्ट डिसोजा, तशेंच बेथनी कोवेंताची वडील सिस्टर जोसेफ, नेहरू नगराची वडील सिस्टर मारिएट, निर्मला कोवेंताची वडील सिस्टर अल्फोन्सा, फिरगज उपाध्यक्ष श्री अरुण डिसोजा, कार्यदर्शी श्रीमती ज्योती डिसोजा, सचेतक श्री डेरिल डिसोजा हांकां सर्वांक आयसीवायएम अध्यक्षीन फ्लाविटा तशेंच कार्यदर्शी विल्सन हांणी वेदीचेर आपोवन हाडच्याक विनंती करता. ह्या सगळ्या कार्याचेर मागोवन घेवया. वेदी मुखार येऊन रूप जडा वाढवूया, नैसर्गिक सोबाय सोडवूया, प्रकृतीचे रक्षण करूया, बहुमतेक नमन पटवूया. हें जावन आसा या कार्याचे विशेषता. आजच्या या कार्याक तुमका सर्वांक स्वागत करूंक हांव उबी आसा. आजच्या या कार्याचे अध्यक्ष जावन आशिल्ले आमचे मोगाळ विगार मानाधिक बाब सिप्रियन पिंटो. आमच्या अनुपस्थित काल या कार्याक अध्यक्षस्थान सोबोवन आसच्या सहाय्यक विगार मानाधिक बाब स्टीवन कुटिनो हांका या कार्याक येवकार मागता. मनीस सिरिल रॉबर्ट डिसोजा, सेकंड डिव्हिजन ऑफिसर कृषी इलाक मंगळूर आयचे या कार्याचे मुखेल सैर्य जावन आसतना हांकाय हांव या कार्याक स्वागत पटयता. वडा मोगान हांव स्वागत करूंक आशेता आमच्या दोन कॉलनीची वडील जावन आसची सिस्टर जोसेफ मेरी आणि सिस्टर मारिएट. आमच्या हर एका उल्याक फाळो दिवन सदांच आमकां पांडेबो दिवच्या गवळी परिशदेचे उपाध्यक्ष श्रीमान अरुण डिसोजा आणि तसेच कार्यदर्शी श्रीमती ज्योती तुमकांय मोगासो स्वागत. भारतीय कॅथोलिक युवा संचालन पेरमानूर घटकाचे सचेतक जावन आसचे श्री डेरिल डिसोजा तुका या कार्याक स्वागत. मोगाचो स्वागत पटयता हांगासर जमल्या सरगुरकारांक, प्रतिनिधी, संघ संस्थाच्या अध्यक्ष आणि सहसंध्याक आणि फिरगजकारांक सर्वांक मोगाचो स्वागत. हांव विनंती करता वेदी राष्ट्र सर मानांच्या सैर्यांनी हे कार्याचे उद्घाटन करूंक सांगात दिवच्या.
वयमं सबार वर्सा आपलो मोठो पाठिंबो दिवनासच्या मानी सिरिल रॉबर्ट डिसोजा खनी आपली बोगना आमच्या मध्ये मांडून घेवच्या विनंती करता. आणि तसंच एक कार्य हसिरे उसिरू म्हणल्या एका उतराद्वारे हांव प्राರಂಭ करता. ಈ ದಿನ ನಮ್ಮ ಸಂತ ಸೆಬಾಸ್ಟಿಯನ್ ಚರ್ಚ್ ಕರ್ಮನೂರು ಇದರ ಭಾರತೀಯ ಯುವ ಸಂಚಾಲನ ಕರ್ಮನೂರು ಘಟಕ ಇದರ ವತಿಯಿಂದ ವರ್ಷ ಪ್ರತಿ ಆಚರಿಸಿದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ವನ ಮಹೋತ್ಸವವನ್ನು ನಮ್ಮ ಐಸಿಎಮ್ನ ನಮ್ಮ ಸಂಘಟಕರು ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಸರ್ವ ಸದಸ್ಯರನ್ನು ನಾನು ಪ್ರಥಮವಾಗಿ ಶ್ಲಾಘನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದೇನೆ. ನಾನು ಇನ್ನೊಂದು ಪ್ರಥಮವಾಗಿ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಫಾದರ್ ಸಿಪ್ರಿಯನ್ ಪಿಂಟೋ ಅವರು ಅನಾರೋಗ್ಯದಿಂದ ವಿಶ್ರಾಂತಿಯಲ್ಲಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಆರೋಗ್ಯಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾನು ಬೇಡ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಸ್ಟೀವನ್ ಹುಟ್ಟಿನ ನಮ್ಮ ಸಹಾಯಕ ಧರ್ಮಗುರುಗಳು ಇವರನ್ನು ಕೂಡ ನಾನು ಮತ್ತು ನಮ್ಮ ಚರ್ಚ್ ಪಾಲನಾ ಮಂಡಳಿಯ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅರುಣ್ ಹಾಗೆ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಧರ್ಮ ಬಗ್ಗೆ ಎಲ್ಲರನ್ನು ನಾನು ವಂದಿಸುತ್ತಾ ನಾನು ಒಂದು ಮಾತು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛುತ್ತೇನೆ. ಈ ದಿನ ಪ್ರಥಮವಾಗಿ ನಾನು ನೆನಪು ಮಾಡ್ತೇನೆ ನಮ್ಮ ಅಶೋಕ ಚಕ್ರವರ್ತಿ ಮತ್ತು ಸಾಲು ಮರದ ತಿಮ್ಮಕ್ಕ ಇವರನ್ನು ನಾನು ನೆನಪು ಮಾಡ್ತೇನೆ. ಯಾಕಂದರೆ ವನ ಮಹೋತ್ಸವ ಅಂದರೆ ಇದರಲ್ಲಿ 3 ಇಲಾಖೆಗಳು ಜಂಟಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕಾಗ್ತದೆ. ಒಂದು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆ, ಇದು ಕಾಡು ಬೆಳೆಸಲಿಕ್ಕೆ ಸೀಮಿತವಾದ ಒಂದು ಇಲಾಖೆ. ಅದೇ ರೀತಿ ಕೃಷಿ, ಭತ್ತ, ಜೋಳ, ಗೋಧಿ. ಅದೇ ರೀತಿ ನನ್ನ ಇಲಾಖೆ ತೋಟಗಾರಿಕೆ ಇಲಾಖೆ, ಹಣ್ಣು ಹಂಪಲು, ಹೂವು, ಫಲಪುಷ್ಪ ಇದನ್ನೆಲ್ಲ ಪಾಲನೆ ಪೋಷಣೆ ಮಾಡುವಂಥ ಇಲಾಖೆಗಳು. ನನ್ನ ಈ ಇಲಾಖೆ ಬಗ್ಗೆ ಹೇಳೋದಂದರೆ ಈ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ತುಂಬ ಮಾಹಿತಿಗಳು ಬೇಕು. ಈ ಮಾಹಿತಿಗಳು ನಮ್ಮ ಈಗ ಸ್ವಾಗತದಲ್ಲಿ ಹೇಳಿದರು. ನಾನು ಒಂದು ತೋಟಗಾರಿಕೆ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಗ್ರೂಪ್ ಡಿ ನೌಕರರಾಗಿ ನಾನು ಆಯ್ಕೆಯಾದೆ. ಅಲ್ಲಿಂದ ನಾನು 20 ವರ್ಷ ನನ್ನ ತೋಟಗಾರಿಕೆ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಕೆಲಸ ಮಾಡಿದೆ. ಅದೇ ಒಂದು ಅವಕಾಶ ಉಡುಪಿ ಜಿಲ್ಲೆ ವಿಂಗಡಣೆ ಮಾಡುವಾಗ ನನಗೆ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ಗೆ ನಿಯೋಜನೆ ಆಯಿತು. ಅಲ್ಲಿ ನಾನು ನನ್ನ ಸೇವೆಯನ್ನು ನೀಡಿದ್ದೇನೆ. ನಾನು ಅಪಾರ ಒಂದು ನನ್ನ ಈ ಜಿಲ್ಲಾ ಪಂಚಾಯತ್ ಅಧೀನಲ್ಲಿ 32 ಇಲಾಖೆಗಳಿದೆ. ಏನೆಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಇಲಾಖೆಯಿಂದ ಆಗ್ತದೆ, ನಮಗೆ ಏನೆಲ್ಲ ಪ್ರಯೋಜನ ಸಿಗ್ತದೆ, ಅದರ ಮಾಹಿತಿಗಳು ನಮ್ಮ ಈ ಪರಿಸರಕ್ಕೆ, ಉಳ್ಳಾಲ ಪರಿಸರಕ್ಕೆ ಪ್ರಮುಖವಾಗಿ ಬೇಕಾಗಿದೆ. ನಾನು ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಕಿರುಮಾತು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛಿಸ್ತೇನೆ. ನಮ್ಮ ICM ಸದಸ್ಯರಿದ್ದಾರೆ, ಯುವ ಶಕ್ತಿಗಳಿದ್ದಾರೆ. ಇದು ಈ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಬೆಳೆಗಳಿಗೂ ಒಂದೊಂದು ರೀತಿಯ ಅನುದಾನ ಬರ್ತದೆ. ತೆಂಗು ಬೆಲೆ, ಅಡಿಕೆ ಬೆಲೆ ಎಲ್ಲ ಕೃಷಿ ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ರೈತರಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಪರಿಸರದಲ್ಲಿ ನಾವು ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಹೋದರೆ ಗದ್ದೆಗಳು ಕಡಿಮೆ, ನಮ್ಮದು ವಸತಿ ನಿಲಯ ಜಾಸ್ತಿಗಳು ಇದೆ ಇಲ್ಲಿ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಾನು ಹೇಳೋದಂದರೆ ಈ ಗದ್ದೆ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಕೃಷಿ ಮಾಡುವವರಿಗೆ ಮಾಹಿತಿ ಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಸಲಕರಣೆ ಸಿಗ್ತದೆ. ನಾನು ಯುವಕರಿಗೆ ಹೇಳೋದಂದರೆ ಪ್ರತಿ ಇಲಾಖೆಗೆ ನನ್ನಿಂದ ನಾನು ನಿಮಗೆ ಯಾವ ರೀತಿ ಸಹಾಯ ಬೇಕಾದರೆ ನಾನು ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛೆಪಡ್ತೇನೆ. ನಾನು ಮಾಹಿತಿ ಕೊಡಲಿಕ್ಕೆ ತಯಾರಿದ್ದೇನೆ. ನೀವು ಮಾಡಬೇಕಾದದ್ದು ಇಷ್ಟೇ, ನಮ್ಮ ಪರಿಸರಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಗಳಿಂದ ಸಿಗುವ ಸೌಲಭ್ಯ ಮತ್ತು ಈ ಗಿಡಗಳ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ. ಈ ಗಿಡಗಳೆಂದರೆ ಇದು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ಗಿಡಗಳು. ನಾನು ಒಂದು ಉಲ್ಲೇಖ ಮಾಡ್ತೇನೆ. ನನ್ನ 30 ವರ್ಷ ಸೇವೆಗೆ ನಾನು ನನ್ನ ಕಲಿತ ಶಾಲೆಗೆ ಒಂದು 30 ವರ್ಷದ ನನ್ನ ಸೇವೆಯ ಸಮರ್ಪಣೆಯಾಗಿ ನಾನೊಂದು 3000 ಗಿಡಗಳನ್ನು ಹಾಗೂ ತರಕಾರಿ ಬೀಜಗಳನ್ನು ನನ್ನ ಓಲ್ ಏಂಜಲ್ ಪ್ರೈಮರಿ ಶಾಲೆಗೆ, ಹೈಸ್ಕೂಲ್ಗೆ, ಕಾಲೇಜಿಗೆ ಒಂದು 3000 ಗಿಡಗಳನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಇದು ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಅದು ಎಷ್ಟು ಬೆಳೆಸಿದ್ದೀರ, ಎಷ್ಟು ಬೆಳೆಸಿದ್ದೀರ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ICM ಸಂಘಟನೆಗೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ICM ಲೀಡರ್ಗಳು ನನ್ನ ಹತ್ರ ಬರ್ತಾಯಿದ್ರು. ನಾನು ಅವರಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಈ ಗಿಡಗಳ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಕೂಡ ಕೊಟ್ಟಿದ್ದೇನೆ. ಮತ್ತು ನಾನು ನಿಜವಾಗಿ ನನಗೊಂದು ಹೆಮ್ಮೆ ವಿಷಯ ಅಂದರೆ, ನಾನು ಈ ನಿವೃತ್ತಿ ತಿಂಗಳು ಈ 31ಕ್ಕೆ ನಿವೃತ್ತಿ ಆಗ್ತೇನೆ. ನನ್ನನ್ನೇ ಮುಖ್ಯ ಅತಿಥಿಯಾಗಿ ಬರಬೇಕಂತೇಳಿ ನಮ್ಮ ಸಿಪ್ರಿಯನ್ ಫಾದರ್ ಅವರು ನನಗೆ ಮೆಸೇಜ್ ಹಾಕಿದ್ರು. ನಾನು ನಿನ್ನೆ ಇದ್ದ ಜಾಗ ತೋಟಗಾರಿಕೆ ಇಲಾಖೆಯ ಮಾತ್ರ ಮನೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಅದು ಬೆಂಗಳೂರಿನ ಲಾಲ್ಬಾಗ್. ನಾನು ನನ್ನ ಸೇವಾ ಅವಧಿಯನ್ನು ಮುಗಿಸುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ
ನನಗೊಂದು ನಾನೊಂದು ನನ್ನ ನಿರ್ದೇಶನಾಲಯವನ್ನು ನೋಡಬೇಕು, ನಮ್ಮ ಆಯುಕ್ತರು ನೋಡಬೇಕು, ನನ್ನ ಇಲಾಖೆಯನ್ನು ನೋಡಬೇಕು. ನಾನು ನಿನ್ನೆ 242 ಎಕರೆ ಜಾಗ ಉಂಟು ನಮ್ಮ ಬೆಂಗಳೂರಲ್ಲಿ ಲಾಲ್ಬಾಗಲ್ಲಿ. ಆ ಜಾಗದ ಫುಲ್ಲು ನಾನು ಸುತ್ತಾಡಿ ವಿಡಿಯೋ ರೆಕಾರ್ಡಿಂಗ್ ಮಾಡೀನಿ. ನಿನ್ನೆ ಬಂದದಷ್ಟೇ ಇದು ಬೆಳಿಗ್ಗೆ. ಯಾಕಂದರೆ ಇದು ನನಗೆ ಅವಕಾಶ. ನಾನು ಈ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನ ಉದ್ಘಾಟನಾ ಸಮಯದಲ್ಲಿ ನನಗೆ ಅವಾಗ ಸ್ಟಾಲಿನಲ್ಲಿ ಹೋಗೋ ಕರೆದು ತೋಟಗಾರಿಕೆ ಇಲಾಖೆ ನೀನಿದ್ದು ಅಲಂಕಾರಿಕ ಗಿಡಗಳನ್ನು ಹಾಕಬೇಕಂತ ಹೇಳಿದರು. ಆ ಒಂದು ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ಇಲ್ಲಿ ಉಲ್ಲೇಖ ಮಾಡ್ತೇನೆ. ನಾನು ನೆರವೇರಿಸಿದ ಕರ್ತವ್ಯ. ನಾನು ಇಲಾಖೆಯಲ್ಲಿ ತೋಟಗಾರಿಕೆ ತುಂಬ ಪ್ರೀತಿ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೇನೆ. ತುಂಬ ಜನರಿಗೆ ನನ್ನಿಂದ ಆದಷ್ಟು ಸಹಾಯವನ್ನು ನೀಡಿದ್ದೇನೆ. ಮತ್ತು ಈ ದಿನ ನಾನು ಹೇಳೋದಿದ್ರೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷವೂ ICM ಸಂಘಟನೆಯಿಂದ ಗಿಡಗಳು ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ದಯವಿಟ್ಟು ನಾನು ಕೇಳ್ತೇನೆ, ಎಷ್ಟು ಗಿಡ ಬೆಳೆಸಿ ಬದುಕಿ ಬೆಳೀತದಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಮಗೆ ಕಷ್ಟ ಸಾಧ್ಯ. ಕೆಲವರು ಕೊಂಡೋಗ್ತಾರೆ, ಇಂಟ್ರೆಸ್ಟಲ್ಲಿ ಕೊಂಡೋಗ್ತಾರೆ. ಮತ್ತು ನಮ್ಮ ಇಲಾಖೆಯ ಕೂಡ ಕೆಲವು ಈ ಗಿಡ ಅದು ಉಚಿತ ಅಂತ ಹೇಳಿದರೆ ಅದು ಕೊಂಡೋಗ್ತಾರೆ. ಮತ್ತು ನಾವು ಕೆಲವು ಕಡೆ ಎಲ್ಲೋ ಕಡೆ ನೋಡಿದ್ದೇವೆ, ಅಲ್ಲೇ ಇರ್ತದೆ ತೆಂಗಿನ ಮರದ ಪುಟದಲ್ಲಿ. ಇನ್ನೊಂದು ನಾನು ನಿಮಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ನಮ್ಮಲ್ಲೀಗ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ರೈತರು ಯಾರಿಲ್ಲ. ಕೇವಲ ಒಂದು ನಮ್ಮ ಚರ್ಚಿನಲ್ಲೇ ತುಂಬ ಕಡಿಮೆ, ಒಂದು 2-3 ಅಡಿಕೆ ತೋಟ ಇರೋದು 2-3 ಒಂದು ಉಲ್ಲೇಖ ಮಾಡ್ತಾರೆ. ಉಲ್ಲಂಡ ಬೈಲು, ಅಂಬಿಕೋಡ ಆ ಸೈಡ್ ಮಾತ್ರ. ಮತ್ತು ಈ ಕಡೆ ಗದ್ದೆ ಅಲ್ಲ. ಯಾಕಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಈಗ ನಾವು ಎಲ್ಲ ವಸತಿ ಶೌಚಾಲಯದಲ್ಲಿ ತಾರಸಿ ತೋಟಕ್ಕೆ ನಾವು ತರಬೇತಿ ಕೊಡ್ತೇವೆ. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸಿರಿ ತೋಟಗಾರಿಕಾ ಸಂಘ ಮಂಗಳೂರು ಅಂತ ಉಂಟು. ಅಲ್ಲಿ ಅಣಬೆ ಕಸಿ, ತಾರಸಿ ತೋಟದ ಬಗ್ಗೆ ಮಾಹಿತಿ, ಮತ್ತು ಜೇನು ನೋಡಿ. ಈಗ ಜೇನಿನ ವಿಷಯ ನಮಗೂ ಮಾಡ್ಬೋದು. ಇಲ್ಲಿ ಜೇನಿಗೆ ಬೇಕಾದದ್ದು ಅದರದ್ದು ಮಾಹಿತಿ ಕೂಡ ಮುಂದಿನ ದಿನಗಳಲ್ಲಿ ನಾನು ICM ಸಂಘಟನೆ ಕೇಳಿಕೊಂಡಲ್ಲಿ ನಾನು ಅದನ್ನು ಮುಂದೆ ನಿಂತು ನಾನು ಮಾಡಲು ಸಿದ್ಧದ್ದೇನೆ. ಇದು ಜೇನು ಪ್ಲಸ್ ಈಗ ಭಾರಿ ಲಾಭದಾಯಕ ಬೆಲೆ, ಇದಕ್ಕೆ ಖರ್ಚಿಲ್ಲ. ದಯವಿಟ್ಟು ಇದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಮಾಡ್ಬೋದು, ತಮ್ಮ ತಾರಸಿನಲ್ಲಿ ಮಾಡ್ಬೋದು. ಇಷ್ಟೆಲ್ಲ ಹೇಳ್ತಾ ನಾನು ICM ಸಂಘಟನೆಗೆ ಹೇಳ್ತೇನೆ, ನನ್ನೊಂದು ಕಿವಿ ಮಾತು. ಈ ವನ ಮಹೋತ್ಸವ ದಿನ ಆಚರಣೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಾ, ನಿಮಗೆ ಉತ್ತಮ ಕೆಲಸ ಮಾಡುವ ಅವಕಾಶ ಉಂಟು. ನಮ್ಮಲ್ಲಿ ಒಂದು ಪರಿಸರ ನೋಡಿ, ಇದು ಪರಿಸರ ಬೆಳೆಸುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡಿದ್ರಿ. ಮತ್ತು ಇನ್ನೂ ನಿಮಗೆ ಕೆಲವು ಜವಾಬ್ದಾರಿಗಳು ನಾನು ಈ ವೇದಿಕೆಯಿಂದ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಇಚ್ಛಿಸ್ತೇನೆ. ಈ ರಕ್ತದಾನ ಈಗ ಯಾಕಂದರೆ ಈ ರಕ್ತ ಭಾರಿ ಕಡಿಮೆ ಉಂಟು ನಮ್ಮಲ್ಲಿ. ನಾವು ನಿಜವಾಗಿ ಲೇಡಿ ಗೋಷನ್ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಕಡಿಮೆ ಅಂದರೆ 540 ರೂಪಾಯಿಗೆ ರಕ್ತವನ್ನು ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಬೇರೆ ಖಾಸಗಿ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ಜಾಸ್ತಿ ಇದೆ. ದಯವಿಟ್ಟು ಯುವಕರು ಮುಂದೆ ಬಂದು ಇಂಥ ಕ್ಯಾಂಪ್ಗಳನ್ನು ನೆರವೇರಿಸಿ. ಮತ್ತು ಇನ್ನೂ ಹಲವು ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳಿದೆ ನಮ್ಮ ಸೆಲ್ಫ್ ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್ ಉದ್ಯೋಗದ್ದು. ನಾನು ಇನ್ನೊಂದು ಮಾತಿಯಲ್ಲಿ ಇಚ್ಛಿಸ್ತೇನೆ. ನಾನು 7th ಕ್ಲಾಸ್ ಕಲಿತಿರುವಾಗ ನನಗೆ ಯಾರೋ ಒಂದು ಕಿವಿ ಮಾತು ಕೊಟ್ಟರು, ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿಸಂತ ಹೇಳಿ. ನಾನು ಅವತ್ತೇ ಹೋಗಿ ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿಸಿದೆ. 7th ಆದ TC ಹೋಗಿ ಯಾವಾಗ ಪಬ್ಲಿಕ್ ಇತ್ತು ನಮಗೆ. ಯಾಕೆ ಹೇಳ್ತಂದರೆ ಇದು ನಾವು ಯುವಕರಿಗೆ ನಿರುದ್ಯೋಗ ಸಮಸ್ಯೆ ಪರಿಹಾರಕ್ಕೆ ನಾನು ಈ ಮಾತನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಹಾಗೆ ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿಸಿ ನಾನು SLC ಆಗುವಾಗ ನನಗೆ ಇಂಟರ್ವ್ಯೂ ಬಂತು. ನನಗೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಆಯಿತು. ನನಗೆ ಆ ಹೆಸರೇ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಇತ್ತು. ಜಾಯಿಂಟ್ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಆಫ್ ಹಾರ್ಟಿಕಲ್ಚರ್ ಇಂಡಿಯಾ ಕ್ಯಾಶ್ನೆಟ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಾನು ಹೇಳ್ಕೊಂಡೆ, ಇದು ಕ್ಯಾಶ್ನೆಟ್ ಅಂದರೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಗೋಡಂಬಿ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗಳು ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಇದು ಅಲ್ಲಿ ನನಗೆ ಕೆಲಸ ಸಿಗ್ತಂತೇಳಿ. ಅದಲ್ಲ, ನಾನು ಅದರಲ್ಲಿ ನನ್ನ ವಿದ್ಯಾಭ್ಯಾಸ ನಿಲ್ಲಿಸಿದೆ, ನಾನು ಕೆಲಸದ ಕಡೆ ಹೋದೆ. ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಯುವಕರು ಎಲ್ಲರೂ ಸರ್ಕಾರಿ ಕೆಲಸಕ್ಕೆ ಸೇರಿ ಎಲ್ಲರೂ ಈಗಿಂದಲೇ ನೀವು ಎಂಪ್ಲಾಯ್ಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಮತ್ತು ನೀವು ಮುಂದುವರಿಸಿ ನಿರುದ್ಯೋಗ ಸಮಸ್ಯೆಯನ್ನು ನಮ್ಮ ಎಲ್ಲ ಯುವಕರು ನಿವಾರಿಸಬೇಕಂತ ನನ್ನ ಕಿವಿಮಾತು ಹೇಳ್ತಾ ಅವಕಾಶಕ್ಕೆ ವಂದಿಸುತ್ತಾ ನಾನು ನನ್ನ ಮಾತು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. सहायक विगार मानाधिक बाप स्टीवन कुटिन्नो, तुम्ही आमका सर्वांक उद्देशून 2 उतरां उलोवन. पहिले विधिराजच्या सकड मानाच्या सैऱ्यांक हांव प्रणाम पाठयता. तशेंच म्हजो संदेशांत मोठी 2 उतरां हांव तुमच्या मुखार दवरूंक अपेक्षिता. पयलें परिसर प्रकृती आमकां सर्वांक गरजेची. कित्याक म्हळ्यार एक उल्लेख हांव करता. मुंबयत आसतना हांव सेमिनाराची शिकाप करनासतना एका पिरगेचेक गेलो. हांव पिरगेचेंत थोड्या हायस्कुलाच्या भुरग्यांक एक फावटी हांव भायर आपूण व्हरून गेलो, एका गार्डनाक आपूण व्हरून गेलो. तो भुरगो म्हणलो, ब्रदर फस्ट टायम हांवें पयले फावटी मातयेचेर आनी तणाचेर पांय दवरचें म्हणलो.
आता आमकां हे हांगाचे हे घटना सांगले हांगा तितले लग्ती जायना जावंक पुरो मुंबईत कित्याक म्हळ्यार सगळ्या फ्लॅटांत जी येतात फ्लॅटांत हांव देवली कारार बसली मॉलाक गेली कॉलेजीक गेली पाटी आयली घरा आयली तेन्ना ताचें जिवन जावन आशिल्लें पयले फावटी गार्डनाक रुखामध्ये आनी बरें वरता आसतना पयले फावटी हांवें पांय धरणेर म्हणजे तणाचेर हांवें दवरचो म्हण त्या चेड्यान सांगलें हे घडोवन सांगूंक हांवें कारण इतलेंच मगाच्या भाव भयणीनो आमकां प्रकृतीचें परिसराचें आनी आमच्या भुमीचें महत्व कितें म्हणलें समजचें गरजेचें आनी आयचो हो दीस हांगासर आमी आचरण करता आसतना प्रकृतीचें महत्व आमी उखलून दवरूंक आमी प्रयत्न करी जाय आनी हें हांगासर पवित्र सभेंत आमी आचरण करचें हें वनमहोत्सव कार्यक्रम सडीत तरान वयरयिल्लें पापा फ्रांसिसा उपरांत लावदोसी परिपत्र ताणें बरयिल्ल्या उपरांत तांतलें एक उतर हांव तुमच्या उपकार दवरून म्हजो संदेश अखेर करता तातूंत सांगिल्लें एक उतर आसा क्राय ऑफ द पुअर अँड क्राय ऑफ द अर्थ व्हडलें वाक्य आसा तांतलें एकच उतर हांवें काडलां क्राय ऑफ पुअर अँड क्राय ऑफ द अर्थ म्हणून आमकां पवित्र सभेंत प्रत्येक रितीन आमी दुबळ्या धाकट्यांचें दूख रोदन आमी साबार वर्सां आयकून आसा आनी पवित्र सभेन दुबळ्या धाकट्यांक सेवा करचें तांकां कुमक करचें साबार 100,000 वर्सां हांव चलूच आसा कित्याक म्हळ्यार दुबळ्यांक घरां बांदची हॉस्पिटलां बांदची तांकां कुमक करची आनी साबार कामां आमी करूनच आसा पूण क्राय ऑफ द अर्थ खंय ना खंय पवित्र सभेंत इल्लें पयस आशिल्लें म्हणजे परिसर नेगेटीव उलोवचें न्ही हांगासर परिसर पळया कितले रोग जाल्ले दिसतात आमकां इल्ले कश्टांचे हांगा वाडोवंक कश्ट रोग जाला जाल्यार आमी दीस वता आसतना आमचें कॅम्पस कॉन्क्रीट जंगल जावचें आमकां दिसून येता कॉन्क्रीट जंगला बदलाक आमी इल्ले रोग झाडां वाडोवन परिसर उलोवंक आमी प्रयत्न करी जाय हो सोलो जावन आसा पापा फ्रांसीस असो क्राय ऑफ द अर्थाक आमी सारके रितीन जाप दी जाय म्हण कित्याक म्हळ्यार भुमी आज रोगन आसा तापमान आयच्या पेपरार हांवें वाचलें बरगाल म्हणून घोशीत करूंक जायना काय कर्नाटकांत जाल्यार 45% उणो पावस ह्या वर्सा आमकां मेळ्ळो आसा उदकाची उणेपण 1-2 म्हयन्यांतच आमकां कळीत जावचें आसा कोण ना म्हणलें संशोधन आमकां सांगतें आसा त्या देखून आमी केवळ झाडां लावच्यांत मात्र न्ही उरल्या ती आमच्या सारक्या जिवनांत आमी कशें परिसर उडोवं येता म्हणलें चिंता पाठोवचें गरजेचें कशें आमी आमचें कार्बन फूटप्रिंट म्हणटा कितलें उणें करता तितलें आमच्या जिवनाक बरें कितलें आमी गरजेच्या वेळार इलेक्ट्रिसिटी यूज करना कितलें एक्स्ट्रा उदक आमी यूज करनासतना रावता आनी की साबार रितीनी आमी आमचो परिसर उडोवं येता हेच क्राय ऑफ द पुअर अँड क्राय ऑफ द अर्थ हे दोनी बोबाट कितें आसा दोनी हांव नेवची आमी आयकोवची गरजेची ती आयकोवंक प्रयत्न करया आनी आमचो आयचो वनमहोत्सव केवळ झाडां लावच्यान मात्र न्ही झाडांक तें पोशत करचें आशिल्लें बाबड्यान सांगलें कशें आमी तें वाडोवन तांकां पळयता त्या विशयांत आमी गमान दिवचें गरजेचें आनी एक आयचो म्हाका एक चॅलेंज दिता युवा जनांक चॅलेंज दिवची संवय म्हजी हांवें सांगलें हांगासर आमकां रोग झाडां दिसनात आमच्या परिसरांत आमी कशें बऱ्या रितीन केवळ रोग झाडां वरवीं मात्र न्ही परिसर आमच्याच ह्या कंपाउंडांत कॅम्पसांत परिसरा विशयांत आमी कशें गमन दिवया उदक जिरोवच्यान जावं पुरो रोग झाडां लावच्यान जावं पुरो आनी विविध रितीन कसले क्रिएटिवली आमी मुखारसून व्हर येता म्हणलें योजन घाली येता ताचें केवळ सुलाबायेचें योजन आज दिल्लींच झाडां तेंच कितल्या मापान व्हड जाल्यांत म्हणून नोट करचें सर्वे करचेंच एक काम केल्यार व्हडलें काम म्हण आमी सांगी येता तें करूंक हांव उलो दिता आनी एका करचें पयलें एक जाग जावन आनी एक जबाबदारी म्हजी आसा मिसा वेळार पळयलें 7 जाणां हांगाच आसली गरज आसली एक 10 जाणांची कितली जाणां मिसाक आयल्यांत म्हटल्या मिसाक तुमी ये जाय म्हण हांव तुमकां विनंती न्ही कडक दाखयती दिता त्या लागून तुमी मिसाच्या बलिदानांत भाग घे जाय कित्याक म्हळ्यार सृश्टीन आसली देवान आमकां आसल्या देवान देवाकी मान दिवचो गरजेचो देव बरें करूं देव बरें करूं तुमकां सर्वांक धन्यवाद पाठोवंक मुखार येता ICYM कार्यदर्शी श्री विल्सन टेलिस देव बरो दीस दिवन तुमकां सुमेस्ता आयचे ह्या वनमहोत्सव कार्याचे अध्यक्षस्थान सोबयल्या आमचो सहाय्यक विगर मानादीक बाप स्टीवन कुटिनो हांचा हांव काळजांतल्यान उपकार बावरता तशेंच ह्या कार्याचे मानाचे सैरे आमचे फिरगजे हे कार्य करूंक जागो वजकसून दिल्ल्या फिरगज विगर बापांचो तशेंच गवळीक परिशदाचो हांव उपकार बावरता आमकां झाडां हाडूंक वाहन वेवस्था वदकसून दिल्ल्या प्रिन्स सावंड्स फेर्मानूर हांचो हाचो मालक सुनील वेगस हाका देव बरें करूं इतर कामांनी आमकां पाठिंबो दिल्ल्या सुनील नारांपाडी आनी आशीत मंतेरो हांकांय देव बरें करूं सिब्बंदी वर्गाके धन्यवादಗಳು
प्रतिनिधीन हांव उपकार बावरता सर फिरगसगरांचो तुमच्या हजरपणान हे कार्य यशस्वी जावंक शकला आयज वाटून म्हजी उपकार आठोवची 2 उतरां अखेर करता समेस्तांक देव बरें करूं आणि इल्ली झाडां कुटुंबादारा सांगाता लावन तो तस्वीर 9686999824 ह्या नंबराक व्हॉट्सअप मुखांत आज सांजे भितर धाडूंक कालती विनंती करता नंबर 9686999824 तर फिरगसगरा लागीं जडा घेवन त्या जडाची पालन पोषण करून अर्थभरीत वनमहोत्सव आचरण करचा देव बरें करूं तुमकां समेस्तांक